के कहता इमामी कहता री मामा से कि जाके कीन लिहा तू बजरिया कुसुमरा करिया राजा जी ब्लाउज को करिया राजा कुसुमरा करिया राजा जी ब्लाउज को करिया राजा जी आउटर कोई के नौकरिया आउटर कोई के नौकरिया जाके कीन लिहा तू बजरिया कुसुमरा करिया राजा जी ब्लाउज को करिया राजा जी कुसुमरा करिया राजा जी ब्लाउज को करिया राजा जी। अपन मरद के मामी कैसे पढ़ावत तरी अब साड़ी चाहिए तो भाई मनावे के तो पढ़बे करी कहत तरी लाली रे पलकिया से जिया दसाई साड़िया सिल्क वाली के चमकाई औरतन में एगो खूबी होखेला भले घर में पैसा रहो चाहे ना लेकिन गोद पट्टीदार के झमकावल जरूरी होखेला कि हमार मरद हमरा की सब के देले बड़े आ वो साड़ी में कौन किस्म के साड़ी कहत तारी हो के सितारा चढ़िया हो के सितारा चढ़िया जब लागल लरिया या कुसुमरा करिया राजा जी ब्लाउज को करिया राजा जी कुसुमरा करिया राजा जी ब्लाउज को करिया राजा जी में भैया पियावा जात बाड़